बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुहतरम नाज़रीन, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन लकसरंग च तोस ता पता च मीर पर टाइप्स ऑफ मैट्रिसेस मैट्रिक्स बंदे लग्याई सो बेगर च मीर च कि मी पर नेक्स्ट वीडियो च मीर जीरो मैट्रिक्स या नल मैट्रिक्स हमें डिफाइन को सरा डायगोनल मैट्रिक्स मात्र एक डिफाइन का सो नुन च मीर किम टॉपिक आगा दा स्केलर मैट्रिक्स। स्केलर मैट्रिक्स गोरा पहला मीर स्ट्राइक आई एक डिफिनेशन वेखाई एक ना बाद मीर स्ट्राइक आई द एग्जांपल ओखली। So the scalar matrix check in definition da a square matrix shown in which all the elements lying on the main diagonal of the matrix are equal and the remaining elements of the main diagonal are all zero is called scalar matrix. It is a special case of a diagonal matrix. गोरा स्केलर मैट्रिक्स चिकिम द मिर सरा एक पहला किस्सा चिकिम दो पहला कंडीशन चिकिम द आगा दा छे दाई छावी स्क्वायर मैट्रिक्स द पहला किस्सा असला एक ना बाद मेन डायगोनल एलिमेंट्स चिकिमी मेन डायगोनल एलिमेंट्स आछावी आर इक्वल आछावी बराबर वी पहला स्केलर मैट्रिक्स से पर जरूरी तो आज दागा दुच दाई छावी स्क्वायर मैट्रिक्स वी दुआमा किसा चिकिम दो चे मेन डायगोनल बंदे किम एलिमेंट्स प्रोतुवी लाइंग ऑन द मेन डायगोनल चे किम एलिमेंट्स पर मेन डायगोनल बंदे प्रोतुई मेन डायगोनल चूंकि मोप नेक्स्ट प्रीवियस टाइप्स से में तशाला दा कना पदाशे बिया ताउशाऊ हो पहला मिस डेफिनेशन बंदे जुन्ना पेकी गोरा चे किम पर मेन डायगोनल बंदे एलिमेंट्स प्रोतुदी आ तशाई इक्वल वे and the remaining elements of gora of manakai out of manakai chimiruch on off band kana yani che de kim de main diagonal na off the outside thadi agat shaivi are all zero atol shaivi mir sara zero vi gora pela scalar matrix se par daz और rido che da square matrix da wakisa ege na bad चिकिम मेन डायगोनल बंदे एलिमेंट्स पर तो आधा इक्वल यानी टोल दा बराबर का आजु एक भी बेदाजु इदा से सिख छवी मिरसर टोल वे की नावी एक ना बाद द द्रे कंडीशन सलाराम चिकिम द चिकिम आउटसाइड द मेन डायगोनल आत छवी मिरसरा जीरो वी बेदा से मैट्रिक्स समिर से च दत शैदा स्केलर मैट्रिक्स था ए ना बाद गोरा मिस का डायगोनल मैट्रिक्स गोरे डायगोनल मैट्रिक्स मिर सुवेली वी च स्क्वायर मैट्रिक्स चुप एक से टोल एलिमेंट्स तशाई जीरो भी खुद डायगोनल एलिमेंट्स ना अलावा यानी पर डायगोनल बंद चिकिम एलिमेंट्स प्रति आवे जीरो नवी खाली मिर्स दाकी साकड़ी आखना चाहे जीरो नवी नेरा वेत शावी चिकिम आउटसाइड द मेन डायगोनल वीकन आवे शावी जीरो भी ओपम डायगोनल बंदे वे जीरो नवी सो पर स्केलर मैट्रिक्स सादा का किसा तो डायगोनल बंदे मिर्सरा जीरो नवी बेदा स्केलर मैट्रिक्स चिकिम द दामिर सरा छाईदा दामिर सरा डायगोनल मैट्रिक्स यादा गोरा एवरी स्केलर मैट्रिक्स इज अ डायगोनल मैट्रिक्स हर स्केलर मैट्रिक्स चे किम दमिर सर आ डायगोनल मैट्रिक्स था जका चे डायगोनल से मिज वेली चे खाली मेन डायगोनल एलिमेंट्स चे जीरो नवी नेरा चे तशावी चे जीरो नवी और स्केलर मैट्रिक्स से मिज वेली चे तशावी चे टोल इक्वल वी तशावी इक्वल वी खुद मेन डायगोनल ना चे आउट किम एलिमेंट्स आ तशावी मिज सरा जीरो वी पता से हालात से मिज दो मैट्रिक्स तशावी लशी दाता वेलाशी स्केलर मैट्रिक्स वो टोल डायगोनल मैट्रिक्स चिकिम दी अमिर सरा स्केलर मैट्रिक्स नशी के दाई जकाचे मिर सरा स्केलर मैट्रिक्स चिकिम दी आवे टोल इक्वल पे मेन डायगोनल चिकिम प्रति आवे टोल इक्वल ओप डायगोनल से मिर सरा दादा रिंदो चे दादा छाई इक्वल सो फॉर एग्जांपल मिर सरा यो मैट्रिक्स था 1 0 0 1 गोरा मिर सर आउटसाइड द मेन डायगोनल चिकिम एलिमेंट्स से आगा जीरो दी खब मेन डायगोनल चिकिम एलिमेंट्स पर तो आगा शायद मिर सरा यो शायदी तो शायदी यो शायदी बेदाता मिर से च दत शायदा स्केलर मैट्रिक्स गोरा पहला द स्क्वायर मैट्रिक्स था जका च रोजो कलम तदादी बराबर दा एक ना बात पर मेन डायगोनल चिकिम एलिमेंट पर तो आगा शायदी इक्वल दी चिकिम आउटसाइड द मेन डायगोनल दी आगा शायदी जीरो दी मिर से च दत शायदा स्केलर मैट्रिक्स था बल मैट्रिक्स से किम द मिर सरा सॉरी 7 0 0
बेबिया मिर सरा 0 7 0 0 0 7 dat sayda da mish gorichi da scalar matrix ta kanada pela mish gorichi da square matrix ta kanada square da zaka che do drei rodi u drei saydi column di square matrix po main diagonal che kim elements pro di aga ta saydi equal di tol 7 di mish sara 7 7 7 te egena bad chikim outside the main diagonal di amir sara saydi tol 0 di tol saydi 0 di so beda matrix ta sayda da mish sara scalar matrix ta देना बाद चिकिम इस टॉपिक आगा द आइडेंटिटी मैट्रिक्स चिकिम द गोरा नोम न जाहिर द पहला सही कही मीन्स द आइडेंटिटी मैट्रिक्स डिफिनेशन में कही द आइडेंटिटी मैट्रिक्स sometime called the unit matrix gora identity matrix से किम द मिस्टरा दगा त मिस कला स्ट्राइव शी यूनिट मैट्रिक्स आवेल शी च बेबिया तो तस कंफ्यूजन नहीं च से यूनिट मैट्रिक्स से दाई वो बेदो त कंफ्यूजन नहीं च तो त बेदा किसा डायरेक्ट क्लियर ही च द स्ट्राइदा द आइडेंटिटी मैट्रिक्स बोल नोम दा यानी आइडेंटिटी मैट्रिक्स त मिस स्ट्राइव शी यूनिट मैट्रिक्स या वेला शी इज अ स्क्वायर मैट्रिक्स गोरा पहला किसा दागा दुचदा स्ट्राइव square matrix we in which all the elements on its main diagonal गोरा पदाशे चिकिम दे द मैट्रिक्स प मेन डायगोनल बंदे किम एलिमेंट्स पुरती आर वंस अवे छाई मिर सारा 12 वे एकिनावी whereas all other elements are 0 ओ दे द मेन डायगोनल न अलावा चिकिम एलिमेंट्स वी अवे छाई वी या आउटसाइड द मेन डायगोनल all elements are 0 the main diagonal na chikim outside the elements ya mir sarat chaibi ave 0 we egana bad it is denoted by capital I the mir sara pa capital I bande chai kari zahir ri pela mir sara yuva da ke sado che da tabal no mi sada the identity matrix ta mir sometimes yani kala unit matrix out avelsi da de pora che to ta be confusion nahi che da unit matrix ta kim matrix ta hamish na da vela बोतो त पता लागी च दात साइड आइडेंटिटी मैट्रिक्स ता यूनिट मैट्रिक्स या वेला शी पहला की सादा गशला दा जनरल इन्फॉर्मेशन दी दुआमा की साची की मदो दावेत साइवी स्क्वायर मैट्रिक्स वे एगना बाद मेन डायगोनल एलिमेंट्स चेकिम अवेत साइवी आर 1 मेन डायगोनल बंदे चेकिम एलिमेंट्स मिसरा परतो अवेत साइवी 1 दे देना अलावा यानी आउटसाइड चेकिम एलिमेंट्स या मिसरा साइवी अवे 0 वी पहला दगता मिर यूनिट मैट्रिक्स आवेला शी द जनरल इन्फॉर्मेशन दी दुआमा चेकिमा की सादो चे द मिर साइवी स्क्वायर मैट्रिक्स द्रेइमा चे प मेन डायगोनल बंदे वे साइवी 12 एकिनावी हो द मेन डायगोनल ने अलावा चे किम सेमरा एलिमेंट्स दी आ मिर सर 12 साइवी 0 वी फॉर एग्जांपल एक 0 0 1 गोरा दा मिर सरत साइदी पो मेन डायगोनल बंदे मिर सरत साइदी टोल एकिना दी वो आउटसाइड द मेन डायगोनल अमिर सर टोल साइदी 0 गियोन दी दाजु गोरा लिश की सोच पचार दा दाजु मिर पहला गोरी डायगोनल मैट्रिक्स च मिर डायगोनल मैट्रिक्स से किम वेली सुवेली वी डायगोनल मैट्रिक्स से मिर दावेली वी चे प मेन डायगोनल चे किम एलिमेंट्स प्रोती आवे 0 नवी तशावी नवी आवे 0 नवी नेरा चित्रशावी हो 0 वे नवी एक्सेप्ट 0 वे बेदात साइश मिर सरा डायगोनल मैट्रिक्स कनश द मिर सरा साइश डायगोनल मैट्रिक्स आशो एगना बाद मिर सी स्केलर मैट्रिक्स तच मिर एस डिफाइन को स्केलर मैट्रिक्स से मिर सरा वेली वी चे पदायत साइ मेन डायगोनल बंदे चिकिम एलिमेंट यावत साइ टोलो योशाइवी टोल वेत साइवी योशाइवी बेदामिर सरत साइश स्केलर मैट्रिक्स का नशो मैट्रिक्स मिर सरा दात साइश स्केलर मैट्रिक्स आशो और डायगोनल मैट्रिक्स आशो देने बाद मिर बल मैट्रिक्स गोरी फॉर एग्जांपल 1
0 0 0 1 0 0 0 1. ګوره مین ډایګنل میټ سره دغه دی دا الیمنٹ چې کوم دی میټ سره دا میټ سره په مین ډایګنل پروت دی په مین ډایګنل چې کوم الیمنټس پروت دي میټ دا ول چې دا وت شوی 0 وي نه سوري دا میټ سره 1 وي او د اوټ ساید د مین ډایګنل چې کوم دی دا میټ سره 0 وي سو اوټ ساید د مین ډایګنل چې کوم دی 0 دی او مین ډایګنل باندې چې کوم دی امیر سره 1 ده سو پہلا میټ ګوري چې دا سکوير میټرکس تشای دا کنه دا سکوير میټرکس ته درې رو دي او درې تشای دي کالم دي سکوير میټرکس خو شو په مین ډایګنل چې کوم الیمنټس پروت دي هغه ټول تشای دا 1 دي هغه نه بعد چې کوم اوټ ساید د مین ډایګنل دی ټول تشای دي 0 دي سو دا میټ سره تشای دا آیډنټیټي میټرکس ای آیډنټیټي میټرکس اډر چې کوم لیکه ادا سالي کشي سوکا آیډنټیټي میټرکس مې چې دا آی باندې کیپټل آی باندې تشای کړي ډینوټ کړي دا زوی د تشای کړه 2 سره ولیکله بدانه بعد دا پته لاګي چې دا تشای د دغه میټرکس اډر ده به څنګه پته لاګي چې اډر یې ده ګوره پهلا ته آیډنټیټي میټرکس دا کړای چې آیډنټیټي میټرکس ته دا کړای به هغه ته پته لاګي چې دا تشای سکوير میټرکس وي به چې کله مشته دا زوی دا پته ولګي چې دا 2 دو به دا 2 نه کته تشای خله رو خله کته کلم خله به ته تشای پته لاګي چې دا 2/2 اډر یې ده بدات تشای سکوير میټرکس ته به 2/2 اډر یې ده ته جنرال تشای کړي د اډر پته لاګي سو دا د میټ سکیلر او د آیډنټیټي میټرکس ډیټیل سره بیان سو په نیکسټ ویډیو شوی ان شاء الله میج ترانسپوز اف میټرکس وي چې میټرکس ټایپ نه ده چونکه الی میټرکس تشای دا ترانسپوز ده سو اگر سره نیکسټ ویډیو سره اجازه غواړو په داسې څه قسم ډاوټ یې څه قسم سکیم ځای چې نشي په به تاسو تشای کوي شي کمنټ کوي شي